अउ संगवारी हो, मोर साहिल बेटा आप मन से जो है कुछ बोलना चाहत हे। चल बोल बेटा। राम राम। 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 जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। जय। जय। हाँ, तो आप मन सुने संगवारी हो, मोर बेटा भी 2 साल के बस हेवे। अब मोर वीडियो ला, जब मोला वीडियो बना देखथे मोबाइल में, तो एकरो जो है ना धीरे धीरे आदत बनत हे अब बोले वोले के। हाय गाइस मत बोले कर, राम राम बोले कर बेटा, ठीक है? का बोलबे? राम राम। हाँ। हाँ, हाथ हिला दे एक बार, बाय कर दे, बाय कर दे। हाँ, ठीक। जय राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। इंडियन यदु ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, ये समय हमन जात हन रामायण में। रामायण लगभग तीन चार ठो मंच हे। एक झन भैया हे हमर दोस्त, वो ओकर ऑर्डर हरे, सम्मेलन मंच हरे। तो भैया के ऑर्डर में हमन जात हन अभी। अउ कुछ संगवारी मन रुके अभी ढोलक वाले के जो है इंतजार में हवन हमन। अभी हल्दी पहुँच गए हन। तो जो है हमन ला अर्जुंदा गुंडरदेही एरिया ला भी आज जो है घूमना है हमन ला रामायण में। तो अभी हमन वहीं जात हन। बने रहू इंडियन यदु ब्लॉग के साथ और मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भूलो। धन्यवाद। तो संगवारी हो, हमर ढोलक वाले भाई आ गए गाड़ी में। अभी हमर गाड़ी चले के चालू हो गए हे। अउ सामने तरफ कौन कौन बैठे, मैं आप मन ला दिखात हूँ। ये तरफ बैठे हमर ढोलक मास्टर वैभव पटेल, ग्राम हल्दी से भी है, राजनांदगांव मोहारा हल्दी से। अउ ओती बैठे हमर लोक गायक मोहित यदु। और सामने वाले दिखात हूँ, ये हमर ड्राइवर भैया रे, हमर स्कॉर्पियो गाड़ी के श्रवण भैया। और इधर जो है अब बकरी वगैरह जात हे अभी, ये देखो। हमन बर्फ गोला खाबो कहत हन, लेकिन बर्फ गोला ले दिखत नहीं है एको झन। अगर अर्जुंदा ले कोई भाई हमर वीडियो देखत हो तो आप मन से निवेदन है, बर्फ गोला एक ठो बर्फ गोला ले दुकान ला हमर मन का भेज देव, हमर मन का भेज देव। तो संगवारी हो, एक जगह हमन ला जो है बर्फ गोला ले दिखे और सामने में हवे। अभी ओकर पास हमन जाके देखत हन, कैसे वैभव? हाँ। अगर मिल जाई तो ठीक, खाए में मजा आ जाई, काबर कि गर्मी के दिन है अभी। तो अभी जाके देखथन। तो ये मिले भैया मन ला बादाम शेक वाला, अरे बर्फ गोला बनाथे कि नहीं बनाए पूछे लगी। मशीन तो रखा है। कति वाले, 10 वाले बनवाबे? हाँ, बादाम शेक भी बनाथे 10-20 वाले। 20 का थे, बर्फ गोला बनाबे? हाँ चल ठीक, बर्फ बना दे भाई दो ठो। ये डालिस बर्फ के सिल्ली भैया, अब एला रोके के चालू करी पीसे के। देखो यार नीचे से निकली, एकर हैंडल घुमाए के। तो संगवारी हो, ये तैयार हो गया हमर बर्फ वाले जो बनवाए हैं गिलास वाले, 10 रुपया करे हैं। 10 रुपया में ठीक ठाक लगत है इसे। और एक गिलास अउ बनात हे वैभव भाई, वाह, हमर ढोलक मास्टर बा। तहुल गर्मी हो गए रे। ये रूह अफ़ज़ा लाल कलर वाले। और ये डल गे कतरी, ये गुलकंद, गुलकंद चटनी मिठाई के लिए। दिखा। अरे वो आते कर सामने में दुकान, हमर मन का पैसा नहीं है ना, हो के उरक गे। 20 रुपया बस के औकात रहिस हमर मन के। वो मोही जात हे। 10 वाले में एकदम थोड़ा सा बना दे, लेकिन 10 के हिसाब से नहीं है। जाबे का? कि बुधा मार पड़े फिर भी हनुमंत लाल जियते रहा, महाशक्ति महाबली हनुमंत लाल जियते रहा। मूर्छा पड़े हे, आ मूर्छा रूप में कैसे जगाथे, ओला एक भजन। त संगवारी हो, जिहाँ हमन रामायण में गे रहेन, वहाँ से अब हमन जो है वापस हो गए हन। अउ अभी मैं अपन गांव तरफ से जो है बस्ती से ना थोड़ा से बाहर आ हूँ। अब का गर्मी के दिन हरे तो घर में एकदम गर्मी लगिस ना, थोड़ा ठंडा के हवा खाए बर आंव। देखो पीछे जो है जंगल हेवे छोटे से हमर गांव पास में। तो संगवारी हो, आज के वीडियो ला जो है यहीं पे विराम देथन। तो बने रहू आपके अपन चैनल इंडियन यदु ब्लॉग में, और मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। धन्यवाद।